पर प्यारा खान संग कंहिं बि सूरत में न ॾिजो। मूं ते रुगो महिरबानी इहा कजो भली मां टंगिजी वञा। ईअं ई थींदो, चङो पाण मोकिलणी कोन्हे। अलासी निगहबान, पर मुंहिंजे घर जी बारात थी प्यारा। अलाह ख़ैर कंदो। ये कपड़नि जी थैली आहे, ॿाहिरि सिपाही खे ॾियो। ठीकु आहे। ऐं तव्हांखे त ख़बर आहे त असीं ॿाहिरि मिट्री कयूं कोन। मिट्री छाजी आहे बाबा? मिट्री कोन्हे, ये तो चट्टी आ बाबा। वो शादी कंदो छा हुन सां? या बाबा बानी थी रहंदी उते। वॾेरा पोइ त मुआसु ॼण चीअर छोकिरी असां मारे ॾिनी। इन खां त बहितर आहे ज़फ़रनि जी फाही चढ़े। दिलावर, तुंहिंजो वाइदो बि रहिस जे वाइदे जी पाणीअ ते लीको निकितो। छा न कयो आहे तव्हांजे लाइ? ही छेड़ा, ही झगड़ा, पर पोइ बि तव्हां मूं ते अञा कावड़िया था तो। अॼु छा थियो अथई? किथां चिड़ी आयो आहीं? चरियो त कोन थी पियो आहीं। रहिस, उनखे त मुंहिंजी इज़त जो को बि ख़्यालु कोन्हे। जेकॾहिं हू नथो करे त तूं ई कर। कहिड़ी शइ जी कमी आहे तो वटि? तो वटि सभु कुझु आहे। तूं वेठो मौज मस्तियूं कर, उन्हनि खे छॾे ॾे। छॾे ॾे उन्हनि खे। उन्हनि मां तोखे कुझु कोन वरंदो। छा आहे मूं वटि बाबा? मूं वटि त मुंहिंजो पीउ बि कोन्हे। उहो बि ॿियनि जो आहे, उनजी शफ़क़त बि ॿियनि जी आहे। चटीअ में आयल खे चटीअ में ई रखबो आहे। उनमें सभिनी जो हिसो हूंदो आहे। उहा वहंदड़ गंगा हूंदी आहे, वहंदड़ गंगा। उन लाइ सेज नाहे सजाइबी। जेकॾहिं अखियुनि में इहो ख़्वाब सजायो अथई त उनखे रोड़े छॾ। जेकॾहिं दिल में अहिड़ी का ॻाल्हि रखी अथई त उनखे मेसारे छॾ। तव्हां छा चई रहिया आहियो बाबा? तव्हां मुंहिंजी मोहबत जी तोहीन पिया कयो। आज प्रकाश कोन आई वरी बाबा मां ईअं थियण ॾिनो। तव्हांखे माफ़ करणो पवंदो बाबा। ऐं तव्हांखे हिन छोकिरीअ जो रिश्तो हुनजे माइटनि खां ईअं वठणो पवंदो जीअं को पीउ कंहिं पुट जे लाइ रिश्तो घुरंदो आहे। छा थो चई? तुम छा थो? खून माफ़ कयां? सो बि इमो जो? हाणे खुदा ना ख़ास्ता तोखे मारी वञनि, दिलावर खे मारी वञनि, या मूंखे मारी वञनि। कंहिंखे खून माफ़ कंदो तव्हां? दॿायल हुजनि, पीसियल हुजनि, त असांजो वजूद खतरे में पइजी वेंदो। ये बुखायल माण्हू असांखे रड़के वेंदा। न शरीफ़ न, ये कॾहिं बि कोन थींदो। इहा नियत अथव त मां हिते अची चुप कई आहे। बस सूअ जी असरा ते लथी आहे। ॿी दुनिया खुटी वई छा? बोल, मां तुंहिंजी शादी न ॾुखियनि सुञनि मां कोन कराईंदुसि। कोन थींदी तुंहिंजी उतां शादी। को माण्हू तोखे नथो लभे त मां पाण खे ॻोल्हियां। पाण तो चयो न त मां नसलो सां विढ़ंदसि। इहा छा नसलो सां विढ़ंदी? जेकॾहिं अहिड़ी हुजे हा न त पोइ हुन मोए ज़ब्तूअ सां पुॼे हा। वक़्तु सेखारे थो, हीअ बि सिखी।
घणा ई धिका थाबा खाधा कुछ तो सिखियो हूंदई न। ओ चरी छोरी हाणे पाणी थी विलोड़े पाणी। तू मूंखे असलम सॾे ॾींदे जीअं हुन जी गैरत जाॻाए। हाय जेका पंहिंजी गैरत संभाले न सघी उहा हाणे ॿियनि जूं गैरतूं थी जाॻाए। अलण भा याद अथई न त तो चयो शाहिदा खे क़त्ल थींदे मूं ॾिठो आहे। चयो त मूं शाहिदा खे अगवा थींदे ॾिठो आहे। उन महिल मुंहिंजो कंहिं ॿुधो ई कोन। हाणे त उहो फाइल बि सड़ी वियो। इहो जेको फाइल ॾिसे थो न जंहिं ते केस लिखियल आहे अछे ते कारो, इहा ख़तरनाक शइ अथई, कंहिंजे बि गाटे ते पई सघे थो। अलण भा हिन नखियुनि त लाइ छा छा ॾिठो आहे, पर हुनजो अॼु जी ॻाल्हियुनि सां कहिड़ो वास्तो आहे? वास्तो आहे। तू मूंखे असलम सॾे ॾींदे। छा थींदो आखिर? ही छा आहे? मूंखे सोचो हो त अज़रा जी ज़िंदगी में गुल पोखींदसि, पर हिते त सेला उभरिया बीठा आहिनि। छा थींदो हुनजे मासूम प्यार जो? शरीफ़ी कुछ करे सघे थो, पर छो एतिरो मजबूर आहे? छो? छाए हलण वरी को ॿियो मकट मचायो अथई। अरे बाबा मकट त अॻे ई मता पियनि, ख़बर कान थी त गरीब बाबा जे मथां रुगो बाज़ पिया था ला महाराज अॼुकल्ह। हलण असांजा पंहिंजा ख़राब थिया न त सावा कंहिंखे जो अखि खणी निहारे। पर छा कयूं? हिकु वॾनि जो ख़्यालु, ॿियो वॾेरे जो मोचड़ो। यार हलण मां सफ़ा थकिजी पियो, पर लड़ कोई भी लड़बो ऐं लड़ंदुसि। जेको थियो ॾिसी रहिबो। मां सम्झां थो त शमीअ बि का खबी विधी आहे या छोरी अरिड़ भला। अलाए छा थी पई सोचे। अरे हलण हाणे छॾ बि खणी छते कोरी यार हवाल। हे तालऊं भेण ॾे। हा गाॾी हलाई त चङी तरह हलाइजांइ। अॻे दफ़े बि स्कूटर सां कुरा दे भला खबर चार जफर सां का मेल मुलाकात थी या ॻाल्हि अञा उते जो थी बीठी आहे। मास्तर मिली त आयो आहियां, पर इहो मिलण कहिड़ो? हेतिरी आंगूठे जेतिरी दरी जे ॻाल्हि आहे त सॼो राज पियो ॿुधे। छा ॻाल्हायांसि? मिड़ई थोरी कचहरी करे आयासीं। कुछ न कुछ त ज़रूर थियो हूंदो, का ॻाल्हि ॿोल बि ज़रूर थी हूंदी। बस अदा हूअं त ट्राट लॻो पियो, पर यार जेल त जेल आहे न। ख़बर थी छा पियो चवे? इथो मुंहिंजो घर खपायो, टपड़ टाड़ी सभु कुझु खपाए छॾियो, पर अज़रा जो संगाऊं कोन ॾींदुसि, भले झेड़ो त झेड़ो सही। अड़े पुठवा मुड़स सही जेल में वेठो आहे, हाणे से उतां झेड़ो कढी। जमादार जो झेड़ो बि असांखे ॻंढणो पवंदो। असांखे अदा नाज़ण झेड़ो वरी छो? पहिरीं नसरू ते तो वज़न विझराए न, उनजो त हवाल ई कोन थियो आहे। ईअं कीअं असां जायूं खपायूं? अॻे ई हुन बर्बाद करे छॾियो आहे ज़फर असांखे, पोयां वरी ॿी मिल्कियत बि असां खपाए छॾियो। न बाबा न, पहिरीं हुनखे त हथ कयूं न नसरू। अञा असांखे माइन सां बि ॻाल्हाइणो आहे, उहे त अञा अलाए छा पयूं सोचनि। अदा नाज़ण इन माइन खे त अलाए छा आहे, सोचणो त पाण मर्दनि खे पवंदो न। बाक़ी अलाह करे या तुआरी भेण मञे, बाक़ी आहे सी ज़ोर। यार जमादार तूं बि को वॾो बादशाह, पर ॻाल्हि मुड़ुस सां ईंदी जाइ जे करे न बाबा, मुड़ुस कान सां ईंदी। बाक़ी हा भाव आयासीं, जेकॾहिं पोयां कुझु करे वेठी पुछंदी कान, भेण त चङी तरह सुञाणासीं। भली अदा हल त हलूं, असां त तुंहिंजे पोयां आहियूं, जीअं चवंदे तीअं कंदासीं।
अदी शमी तो घुरायो अदा असलम तुर्त बि शमी पैदा थियण वारी अथव। इन में देर कोन्हे जे तव्हां अख न पटी त। भेण मूं समझो कोन। इहो सही आहे। मूं शमी के जंहिं बि ॾिठो उनजी अख भड़की ऐं दिल धड़की। न धड़की ॿी उहा शमी आहे जंहिंजूं दिलियूं धड़कन थियूं। कुछ अखियूं आसाइतियूं आहिनि, किन जे ख्वाबनि जी राणी आहे। जे इहा शमी मरी पई न त घणियूं दिलियूं कब्रिस्तान थी पवंदियूं। कॾहिं सोचियो अथई? वाह चोरी वाह, वाह जो ॻाल्हाइण जा कुर सिखी आई। असल में कॾहिं अॻे सम्झो आ जो हाणे सम्झंदो। बराबर फेर विधाई। अदीअ जो इशारो शायद अजरा ना आहे। सिधी ॻाल्हि आहे। मुखां सवाइ पाड़े जे सभिनी आशिकनि जूं दिलियूं हुन लाइ धड़कन थियूं। अलाए कंहिंजे नसीब में उहो पतो त हाणे पवंदो। हलणा सिर्फ मुंहिंजी आहे, सिर्फ मुंहिंजी। असल में खान उबतो थो सोची, सुबतो सोचणो अथई न त शमीअ खां सिख, शमीअ खां। मां जॾहिं हुनजे घर मां निकिती हुयसि न त इहो ॿोलाए निकिती हुईमांसि त जे तो अॼु खां पोइ अज़रा जो नालो वरितो त उन ॾींहं खां पोइ पंहिंजी ज़िंदगी जा ॾींहं ॻणण शुरू कजां। ॾिसां थी त रुगो अखियुनि में न पर ज़बान ते बि अज़रा वेठल आहे। रोज़ रंग कंदो आहे ऐं नवां वेस पहिरींदो आहे ऐं कलाकनि जा कलाक आईने जे अॻियां बि बीहंदो आहे। भले बीठो हुजे, आईनो को सच त कोन चवंदो आहे न शमी। हलण अजरा जो ॿियो को ख्वाब लहे, पर लहे बि छो? मां बि इहो ई थी चाहियां आदा असलम। फिलहाल संदसि मुछूं फड़कंदे ॾिसण थी चाहियां, बाक़ी कंध कॾहिं किरंदो इहो पोइ। मूंखे इहा बि ख़बर आहे त शरीफ़ ते हमिलो तो ऐं दिलावर कयो हो। मूंखे शरीफ़ ॿुधायो हो। एक कहानिया बूढ़न हानिया सारे समाज लय सबक बण दियो। गरीबाबाद जियो नारियो, गरीबाबाद जियो नारियो। Yeah.